ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। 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 ॐ बगलामुखी देव्यै
लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु।
ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु। ॐ बगलामुखी देव्यै लीं ह्रीं क्लीं शत्रुनाशं कुरु।